हिकु नओं नतीजो आहे पीपुल्स पार्टी जो उमीदवार आहे इरफान ज़फर लखारी हिकु सौ सतासी वोटनि सां हू अॻिते आहे जॾहिं त लियाकत अली जतोई ग्रैंड डेमोक्रेटिक अलाइंस सां संदसि तालुक आहे हिकु सौ सतेतालीह वोट खया आहिनि अॻूणे वॾे वज़ीर लियाकत अली जतोई अवांखे आगाह कयो पिया पीपल्स पार्टी उमेदवार इरफ़ान ज़र लखारी हिकु सौ सतासी वोटुनि सां अॻिते कौमी जो ही तक है जिते इन ए बो दादू वन इन तक जो नालो है इरफान जफ़र लखारी एक सौ सत्यासी वोटों से अॻिते नज़र अचे पियो गॾोगॾु गणप गड़ गण जेका आहे इन तक ते अञा जारी आहे जॾहिं मुकमल नतीजा ईंदा त ख़बर पवंदी त इहो तक जेको आहे उहो कंहिं कटियो आहे जी डी ए जो उमेदवार लियाकत अली जोतो ई सख़्तु मुक़ाबिलो इन तक ते असांखे नज़र अचे पियो छाकाणि त हिकु सौ सतेतालीह ऐं हिकु सौ सतासी में तमामु घटि फ़र्क़ु आहे इरफ़ान ज़र लघारी हिकु सौ सतियासी वोट खणी अॻिते आहे हिकु ॿियो नतीजो अवांसां शेयर कंदासीं टाइम न्यूज़ स्क्रीन ते हीउ नतीजो आहे पी एस इकयासी मेहर जो जिते फयाज़ बुट ॿ सौ टे वोट खणी अॻिते आहे जॾहिं लियाक़त अली जतोई बि हिते संदसि मुख मंदे मुक़ाबिल जी डी एस सां संदसि तालुक हिकु सौ सतेतालीह वोट खणी लियाक़त अली जतोई पोइ ते आहे जॾहिं फयाज़ बुट ॿ सौ टे वोट खयां पीपल्स पाटी जो उमीदवार फ़याज़ अहमद ॿुटु ॿ सौ वो टे वोट खणी अॻिते आहे हिकु ॿियो नतीजो अमा सां शेयर कंदासीं जनरल इलेक्शन हज़ार जो पी एस तलहार जो नतीजो मीर टालपुर ब सौ पानवे वोट खी अगते पीपल्स पार्टी से संद तालुक है पी एस उत्तर तलहार जो है मीर अलाब्श्श्श टालपुर जो अगत हैवे वोट खी है, मीर अब्दुल्ला टालपुर बहासी वोट पोते है यारहं वोटुनि जो फर्क हिते नज़र अचे पियो हिन का पोलिंग स्टेशन ते पीपल्स पार्टी उमेदवार ऐं जी टी वे विच में सख़्तु मुकाबलो नज़र अचे पियो सिंध में पी एस उणहतरि तलहार जो ई तक आहे जिते मीर अलाहाब्टालपुर अॻिते नज़र अचे पियो ॿ सौ